संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आज हमन ह नितेश भाई अउ मैं चंपारण के पावन धरती म घूमे ला हन। त नितेश भाई कहाँ हे? अच्छा हाँ, वो नितेश भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन यहाँ घूमे ला हन, त हमन ला हमर बहुत बड़े बड़े फैन मिलिस हे। अब आप मन ला दिखाथन। हाँ, वेट ना। संगवारी हो, ऊपर आके बिकट मजा आइस हे। लॉकडाउन के बाद ऐसे प्राकृतिक नजारा देखे के पहली अवसर रहिस हे। अरे नितेश भाई का, नितेश भाई लगथे प्राकृतिक नजारा में खो गए हे, त ओला पहले ढूंढे ल पड़ही। तब तक के आप मन ह नजारा देखो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन बहुत जल्दी ऊपर आ गए। अबे इतना जल्दी भगवान ले प्यारा नहीं होय। अरे मतलब छत के ऊपर आ गए। अच्छा हाँ। ते तो जीते जियत मार डरबे। संगवारी हो, लोकेशन देख के डरावना मूवी बनाए के मन करत हे, लेकिन का करबे, हमर टीम नहीं आ पाइस हे, हमन दुए झन बस आए हन। दू झन के बासी खा के पेट खराब हे संगवारी हो। हमर मोटा भाई कल से बीमार हवय, कौन सा हॉस्पिटल में पता नहीं मोला। अब चिंता मत करो संगवारी हो, वैसे तो डरावना मूवी बनाए के जरूरत नहीं है, वो एकर शकल देख के डरावना है। तो कैसे बे? चुपचाप बैठा के। मोरो हवय, लेकिन सही लेथे मोर ला, है ना? संगवारी हो, आए के समय तुमन ला एक नजारा बतावत हूँ, भाई के फैन मिलिस हे, इतना चुमिस चाटिस हे कि मतलब मेकअप बिगड़ के एकर वजह से थोड़ा दिखत हे। भाई हमर स्मार्ट हे, टेंशन मत लेवा। हाँ, नहीं, सामने से मोबाइल में दिखथे डरावना, लेकिन सामने से भारी स्मार्ट होगा। हाँ, हाँ, चुम चाट के थोड़ा हमर भाई के मेकअप ला बिगाड़ दिस संगवारी हो, तो आप मन नजारा देखा। हाँ, खत खुजरा हो गए, अब नजारा देखो। श्री राधे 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 बरसाने वाली राधे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो कि हमर पीछे में बहुत घनघोर जंगल है और यही जंगल में मोला तो लगथे संगवारी हो, यही भयानक जंगल में हमर क्रिस 3 शूटिंग होए रहिस लगथे, और यही वो पेड़ होही तेमा प्रियंका चोपड़ा लटके रहिस। साले यही में स्पाइडरमैन की शूटिंग करवा देंगे। तो संगवारी हो, एक फालतू बात छोड़ा और चलो अपन भगवान के दर्शन करथन और आपो मन ला भगवान के दर्शन करवाथन। लीला देखिए। संगवारी हो, अब हमन आ गे हन श्री महाप्रभु जी प्राकट्य बैठक जी मंदिर। राधे बरसाने वाली राधे। श्री राधे राधे राधे। तो संगवारी हो, सावन के पावन महीना और चंपारण के पवित्र धरती में आके श्री महाप्रभु जी के दर्शन करे के अवसर प्राप्त होइस हे। जी का दर्शन ला करके मन ला बहुत शांति मिले संगवारी हो। मैं चाहता हूँ कि आप मन भी एक बार अपन पूरा फैमिली के साथ श्री महाप्रभु जी के दर्शन करे ला एक बार चंपारण जरूर आओ और यहाँ के मजा उठाओ प्राकृतिक सौंदर्य के संगवारी हो। तो संगवारी हो, हमन आ गे अपन वीडियो के अंतिम पड़ाव में। तो घर जाए से पहले आप मन ला यहाँ के नदी के नजारा दिखाथंव। तो देख सकते हो संगवारी हो, बेहतरीन नदी।